बात कहन तारा से कुछ कहबू ना ना ठीक बा बताव। आवाज जा जानो तड़ू घर बस सब कोई रहे नहीं से ना कह पात जे बैठ ना बैठ कुछ नहीं के जाई बैठ ना जाई बोला एगो बात कही एगो ना एगो बूढ़ आदमी हो आ ओकर इतना फोन बा न खूब राजा ओकर जान जान कि मतलब टीवी के अपन दुकान बा मोबाइल के दुकान बा कूलर फ्रिज के दुकान बा घर देखबू तो 5 ताला ऐसा है खूब धनी मनी है जाना तो सोचत रही ना कि तू बुढ़ा के पटा ले ओए भगवान माई जानी तो जाना तो कदर बड़का बवाल हो जाई। माई का जनिया बस हमारा ताहारा बीच में बात रही और कोई के पता चली तो अरे ना चली हो सुना ना बड़ी बुढ़ा मस्त बा बूढ़े बा लेकिन बड़ी मस्त बा ना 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 भैया या चाहे माई के पता होती तो हमारे पास हम बताइम तब ना तू बतैबू तब न कोई जानी के बिना बतैले केहू जान जाई। अरे सुन ना बुच्ची हम कहत नहीं ना ओकर कसहू न धन के खींचे के बा अपना तरफ उ कहे से कि हमरा से ना पटी न तो हम ही ओकरा के पटा ले रहती ओकरा न जवान लड़की ऐसे मिली से न कुवार तब पट सकेला का कहत नहीं बोली ना जी हां ठीक बा ना ना अब बाक नाना कोइले बाड़ू तारा बुझात काहे नहीं कि दूसरा लड़की रहते सन तो तलई कबे एथु हो जैसे मार तारा के जीन्स आ कुर्ता मिली ना बढ़िया पहने के तो मार बुझाता के एथु भइल बाड़ू खूब बढ़िया कपड़ा किनाई खूब तारा के होटल में घुमाई जान जा आ खूब बढ़िया है बुढ़ावा देखबू तो हम जानत है कि तारा पीछे फिदा हो जाई तारा के खूब करी तारा ना में धीरे धीरे खेतवा क दी घारावा क दी जान जा हाथ ना राज मिली का जवान कन पर हाँ नहीं तो उ सब ना देखल जाला जवान बूढ़ ना देखल जाला धन देखल जाला जितने मिलो उतने घसीट ठीक बा बुढ़ावा आई नहीं ना रोजीना आवेला आई नहीं है आवेला एनिया घूमेला है सब देखो जितना हो नु कुल ओकर हो हुनी सब ओकरे हो कुल हो बगैचा जो अमरुदा कहत रहनु अमरुदा बा ओकरे हो अमरुदा जान जा एक दिन हम तुरंत ना नते खूब हमरा को गरियावे लागल तो अब वो हमरा से पटी हो जब हमरा गरियावत रहे तू ऐसे हम कहते हैं कि देख हम हेजा से किनारे जब जैसा ही आई ना बुढ़ा मेरे से चल जाई आ तू ओकरा बुला के आ खूब पोटी हो ठीक बा जितने ओकरा होके ए सुनी ना जी कहाँ जातनी वैसे से खूब बतियाई है का करतनी हमरा से बतियाई में से ठीक बा जैसे ही बुढ़ा आई मेरे से चल जी मैं खूब ओकरा फुसलई है हां भगलू के ना यही सब हमारा जिम्मा काम रहल के बुढ़ा के पटावे जाई में। अरे तू काहे न कुछ समझत हो हम अच्छा बताओ हम तू हमें ननद हो तारा हम गलत चीज सिखाई जे बट सुन बताओ तनी जन तू नहीं कुछ समझत बूढ़ा बड़ी धन संपत्ति ओकर बाटे यही से कह तनी इतना लड़की ओकरा पीछे फिदा बैसन लेकिन सब लड़किन के कैंसिल कर देवेला हमरा इतना उम्मीद बा कि तहरा पसंदे कर ली ना ना हमारा पैसे धन दौलत पर नहीं खे जाए हम ना वो बुढ़वा से प्यार वार करम दादा। अरे प्यार करे के बा खाली ओकरा के फसावे के बा पैसा ओकरा से चूसे खाती और कुछ ना न त का बूढ़ा से थोड़ा कहता नहीं कि तारा प्यार करे के खाली ओकर जितना धन संपत्ति होखे ना लूट ल ठीक बनू ना माई के पता चली तो बहुत अरे माई के तू बताइबू हम बताई तबे नु माई जनिया ना बाबू जनिया जब हम बताइबे ना हम तो कैसे कोई जानी हमार बात ना मन बुना तो जान जियो फिर हम ना जाइम तारा के बाजार लिया के जाए दो हमारा ना चाहिए पैसा कौड़ी हमारा नहीं के बुढ़वा से प्यार वार करे के। हाँ नु तो ठीक बा तार माई कहे नु बाजार लिया जाके तो हम लियाइयो ना जाइम जा हम ना करबू नु ठीक है हाँ तू समझते ना कौन तरह का गलत सिखाई हो बात हम कितना अच्छा बात सिखाई ना तू कहत वैसे वैसे आ सुना खूब बढ़िया से ओकरा के पोटे के बाद जितने ओकरा बैठा दिया ऐसे से करबू नु ओसाही ओकरा गुदगुदी होई ओसाही और पिघली ठीक बनू हैं हंसिया जान ना तो बुढ़वा जान जाई कि हमरा धन के लोभी में आइल बिया उ बड़ी शौक करेला आ जितनी ओकरा के अच्छा बात पुछलैया कि अपन धन ना देनी कोई के अपन ना घर में रहे देनी ऐसे ना करी तब जानी कि हाँ असलियत बिया समझ गेलू ना जितने अपन से बतिया खींची ठीक बा आ तब देखिए 4 दिन के बाद कहिए ना चलो ना हेने घूमे चलो ना बस उतने में फुसल जाए एक दिन पिया हुआ के दारू उरुआ पुली खवा लिया काम खत्म आवे तो बुढ़ावा के आइए नहीं ओकर आवे के टाइम हो कब बजे तक टाइम हो देखो आज हम अपन मोबाइल में खिले के है 10 बजे का अइबे करी बुढ़ावा 10:10 पर कल आई रहे एकदम करेक्ट टाइम देखले रही ओकर एकदम 10:10 पे आई तो लिया ना हमरे सागा खोटा तन से बिचारा खाए
कहा तनी के चलो हो साग ऐसे करे तो कहा तनी मम्मी के पैसे नहीं खे पैसे नहीं खे के जानी का बा कोमलवा जन बात होने लागे करते तू हो ए! पता ना ई कुल का करतल रे हमरा खेतवा में ना जी हम ऊ के दिन कवन हड़ी हम जातनी हम ऐसे बैठो रही बतियावे लागल है अब केकर मोबाइल छोड़ ले जाता लोग ऊ करे हम घर से ना हजी हमरा काहे तो बोलत नहीं रहुआ उ के रहलो तू एकर में काहे पड़ल रहलो हमरा खेतवा में अरे वो ऐसे ही थोड़ा सा खाए के मन कर दिल तो चल बारे तार में बड़ा तार में नहीं हर भर जाता थे वो खाए के मन करते तो थोड़ा हां मन जी हां हम जाता नहीं है ने अच्छा कहाँ जाता ही कहां जाता नहीं हई कुल माल खेत बधार है दुनिया जान बेटे हम पर घूमे जाते नहीं कहत कहां जाता नहीं पहले से जैसे बोला तो वैसे पहचाना तो का रखे नहीं पहचानत नहीं की लेकिन जानत ही रहोगे हमरा के जानो तलू हाँ तू कैसे जानत तलू और हमार भाभी भाई ना तो बतावत रही रहो बारे में अच्छा तार भाभी बतावत रहली हाँ ई तार भाभी रहली है का आए हाँ हमार भौजाई रहली अच्छा वो तो बड़ी हैंडसम आदमी बालो वो तो कदर कैसन बाली अरे तू हमारा अपन भाभी ना है बगल के भाभी अच्छा हई। गांव घर की है हाँ हमार भाभी तो ठीक सुंदर बाटे बड़ी ठीक बा जा हम जाते हैं सुनी ना ओ है बार बार तो हमरा के रोकत लो सुनी ना का बात बा अरे कुछ काम रहे बोलो का बात बा बोलो और थोड़ा सा बैठी कुछ बात बातें बतियावे के रहे देखा हम बैठे बैठे हमरा अरे वो बैठ हर ना, आदमी तो काला इतना बढ़िया आदमी रोकत नहीं रहो बैठ ना सके ना थोड़ा सा हर आदमी काला से बैठ जाई हम जो है ना तो है जे कहता वो है हमर बुझाता टे कि इज्जत पर टीसा लटाइबू का तू अरे ना तो कोई बात थोड़े ना जीगा आ कोई आइए जाई तो कही कि हो उतना जवान लड़की के साथ एगो बुढ़वा का बतिया तो फुसुर तो रहो बूढ़ कहा बानी है तोरा के नया लागत नहीं का तब का कितना स्मार्ट भाई रहुआ रहुआ के तो जवन जवन लड़का फेल बाओ सन हमरा के तब का साचो हो हाँ सचे कहते जो हमार भाभी बहुत बड़ाई करत रही रहो कि 4-5 गो फैक्ट्री बाटे 5 तला घर बाटे वो तो ठीके बात बाटे हाँ ये सब खेतवा रौरे होते वो तो ठीक है एकरा से तोरा का मतलब बा ना कहत रही रहुआ हमरा से बात करम तोरे से बात करते नहीं हाँ चलो बात तो करते बनी बोलो तो बैठी ना थोड़ा सा हे जा बैठी हाँ बोलो ऐसे बोल जाए कहाँ जाती इधर हई सब प्लाट हमार है जितना बड़ देखत रहो प्लाट ई सब हमरे न है या तुम घूमे ना अपने प्लाट के अच्छा राउर कहाँ घर बाटे सुनले तो भाई उधर बाटे लेकिन देखले नहीं की हई देखत लो है ना वो बड़का हो मकान जो लोकता हो हरिहरपुर वो हमरे नु घर है अच्छा राउरे होते हई भाभी तू हमार खेत घर है रही। टोटल ई कुल हमरे नु है अच्छा तू काहे खातिर हमरा के जब बैठल हो तोन बतावा ना रउआ से बात करे के मन करत रहे तो ऐसे रोकोई लहनी हमरा से बात तोहरा हाँ का बात कर चाहत रहो ऐसे ही रउआ बहुत अच्छा लगे ना यहीं से हम तोहरा के अच्छा लागत नहीं तब का तू तो हमरा के ठीके लागत लो देखो तनी इतना सुघर सुघर तोहार बाल बा हाँ हाँ देखो तनी तिल बा कितना बढ़िया तू लागत लो काटा आँख बाटे तोहर एकदम हरनी नियो तू तो हमरा के ठीके लागत लो हाँ रउआ अच्छे लगता नहीं ऐसे हमरा तरह से का ले देवे का बोलो नहीं चलेगा कहीं घूमे घूमे कहाँ लिया जीवो और कहीं भी घूमे चले कवरी का तो हमरा साथ तू घूमे चलबू हाँ तो का हो जाई आ तारा घर के तार भाभी ना तार खिसियई हाँ ना तो हम बोल देम जाते कोचिंग वोचिंग में अच्छा पढ़े लू ना हाँ देखो तो आज हमरा भी टाइम नहीं है अब जाते नहीं हम अपन खेत घूमे अब काल देखब तो तोहरा से मिलब ठीक बा जाई ना हम ठीक बा लेकिन हम तो के पचारत नहीं थी तू हमरा खेत खरिहान आ धन दौलत के फेरा में बुझाता पड़ल तू ना ना दादा औसन हमार कोनो विचार नहीं करे रउआ अच्छा लागत रही ऐसे बस बात करे के मन करते ना तो ई धान दौलत हमरा ना आगे ना का तो बा। हम लड़किन के फेरा में ना पनाई धन दौलत बड़ा परिश्रम से बनौले हैं ना ना रउरा धान दौलत के पीछे हम नहीं की पड़ल तो अब ठीक बा तो हम जात तनी ठीक बा ये बुझी सुनी हाँ आ ओ दिन गई रही त का बुढ़वा बतियैले रहे अरे ना उ सोचत रहे ना कि हम ओकर धान दौलत पर ओकरा को मरत नहीं तो
हम कहनी कि ना ऐसा कोनो बात नहीं थे हां ऐसे ही ओकर तारीफ करत रही कि बुढ़ती घर जाओ आ पोटनी ना ओकरा की तब का पोटनी पोटा गइल बा तब का बोलो लहू रहे कि घूमे चलल जी हां हाँ कहिया घूमे जाके कहले बा अब देखो आई तो बैठ के खातिर लोग तब नहीं आयो ले बकाई निया तब का हां अरे बाप रे तब तो काम बनल अच्छा सुनी ज्यादा नहीं क्यों कर रिलेशनशिप रखे की बता तो नहीं खाली ओकर धन धन लिखवावे के चक्कर में और कुछ ना समझ गई ना हाँ आ सुनी आउ तनी आज ना खूब पोटम को हम के चली तनी बाजार में तनी हई हम किनवा दी आ किनवा ले ठीक बनू साग किनवा ले हम रोज माई से रब कह तनी साग किनते नहीं साग किनवा दे तनी 2.5 किलो सिंझाई जा है ना बाय और तू तो भेटा गेलू हमरा के हो रौरे इंतजार करत रही ठीक बा भाभी हम बाद में मिलब ना झूठ बोलत लू हमरा इंतजार करत का ए बूढ़ा बड़ा साध बनत रहा तो का करतनी हो का करो तनी हो बड़ा हमरा के तो देख के मार छन छन नाइल रह बुझाए की कतना साध पंडित भइल बड़ा कितना तो हसे प्रेम से बोलत रही तू ही का के हमर संगतिया बना देलू और बतिया तलू जा जा लेके जा संगतिया बना देनी तो जा ऐस कर तो हाथ तोहार ऐसा हम बुलाइबो हाँ हाँ यही सुनु मार हमरा का झझुआत रह तोरा के झजुआई न कहिया काहे से झूठ बोलेलू जा तो तनी मनी में हमरो के तनी सी कुछ दे दिया मोबाइल तो हो रे न बच्चों ला चले के जा आइए चलते हैं घूमने चलते हैं आइए देखो चले कि हम की बात करी चल हमनी के चले के फटाक से निपटा ले जो सरसोई में ठीक न हाँ चलेगा कहां बा चलेगा सरसोई मौरी कहाँ जल्दी उनिया कोन रोल हसना न ना तो चलो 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 जल्दी जल्दी ये बात याद रखियो चोवन तो के चाहिए तो हमरा से बिना सर बोले मांग लियो ठीक न ठीक बा चल ये रही हम चलो देखो यही में आवो बुझलू न देखी हो इहो सारा पटा देले बाला सब बुझलू